इन दिनों में भारत देश के अलग अलग क्षेत्रों में आदिवासियों द्वारा अपने धर्म कोड की मांग की जा रही है ताकि आगामी 2021 के जनगणना के समय अपना धर्म अलग से दर्ज कर सके। इसलिए आदिवासी समुदाय अलग अलग संगठन और संस्था बनाकर अपने अपने धर्म को उजागर करने तथा जितने भी समस्या अपने समाज में है उन समस्याओं का समाधान करने के लिए आगे बढ़ रहे हैं। इसी क्रम में बीते दिन अलीपुरद्वार के रहीमाबाद चाय बागान में एक बैठक की गई, जिसमें आदिवासी समुदाय के कुछ अगुवे पिछले गठित पादा पढ़ा कमेटी को भंग करके नया रूप से गठित किया गया ताकि आगामी दिनों में अपने हक और अधिकार के लिए लड़ सके। नवगठित पादा पढ़ा के सदस्य में प्रेसिडेंट के रूप में रंजू उरांव नागराकाटा से, joint president Jairam Oraon Falakata, secretary Shiv Toppo Hasimara, joint secretary Umesh Khalko Uttar Dinajpur, जज के रूप में मीनूस खालको दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट से, कैशियर विक्रम उरांव डामडिम, पियून मनियारो उरांव कुमारग्राम तथा अन्य सदस्य के रूप में रोपना बेग, रमेश उरांव, सुकरा उरांव आदि को चुना गया। हमिनकर मूल मुद्दा है कि जे हमिनकर समाज कर जे हम गाजीपाड़ा भारत हमिनकर एक तो समाज है, समाज के व्यवस्था के लेकिन हमिन आज यहाँ मीटिंग बैठी हमिनकर पद्दापाड़ा गठन करे के लगी। पद्दापाड़ा हमिनकर दीर्घ दिन से हमिनकर आदमी मन ठोकर खाते हैं, हमिनकर ऊपर कोनो काम नहीं होते ऑफिस अदालत में जे जहाँ भी और पावे लेन देन कोनो में भी हमारे समाज का कोनो काम नहीं होते। देखिए आज हम पद्दापाड़ा गठन कर ली और आगे कर जो पद्दापाड़ा रहे जे पुरना पद्दापाड़ा के ओके आज हम खारिज करत थी, खारिज करे के लेकिन आज हम यहाँ बैठे और मैं पद में आऊँ जे मैं एखन पद्दापाड़ा के पद में आऊँ अथी उपदेवान। हमार विशेष एक जे हमार पद्मपाड़ा के लगे हमार हेड ऑफिस कर जे बीते काल में जे 9 माइल खसमपाड़ा में रहे तो हमारे ये पद्मपाड़ा के लगे हमार मीटिंग है अलग जे हमें आप जब जनसंख्या बढ़ते गए हमार पद्मपाड़ा जे काम काज तो हमार व्यवस्था देखल गलक जे आज जे के कौन जगह में रखने से अच्छा हो और हमार जे जितना भी दूर दूर के आवत उनका सेंटर पड़ाई सुविधा पाई। इस हिसाब से आज देखल गलक हासीमारा मलंगी और सताली बागान उस जगह में रखल गलक हेड ऑफिस के एखन तो सबकर सहयोग जे पद अधिकारी में जाए कुमारग्राम ब्लॉक कर बेल डाड़ापाड़ा कर और हमार जितना कुमारग्राम कर जे जे बेल दीवान पद दीवान सबको सहयोग करे विचार धारण से आज हमारी पद पढ़ा कर विचार होला सबकर सहयोग से जो हमार हासी मारा सताली बागान में तो आज है समाज आज हमार पिछड़ा है हमार आज जेके प्रतीकी के मानने वाला जे के आदिवासी ही क्षेत्र में माने जे परंपरा के करम पूजा हो या सरुल पूजा हो आज इस सब के हमारा आदिवासी मन बहुत पहले से मानते आए हैं, परंपरा के माने ना प्रकृति के माने ना ये ले आज हमें आदिवासी के आदि जुग कर ही नाम से ही जानल जाला जे आदिवासी। तो ये आदिवासी कर परंपरा है कि जल जंगल आज धरती आकाश चांद सूर्य सबके मानने वाला। तो आज हमें वही ले इतना दिन में पिछड़ा ही हमें के अंधकार में रख रहा है, लेकिन आज हमें जाने पर ले जे आज हमारा आदिवासी कर समाज कानूनी के द्वारा से जे हमारे एक विचार है जे आज है हमारे सब कानूनी से जे हमार पेट आज सील आज हमार खुद कर अधिकार है कि हमार कानून के विचार में जे हमारा अधिकार के खुद के मांगे सकेला। जे आज हमार यहाँ सील पेट करे यूज करे आज हमें वो काम के काम कर सकेला वीडियो से। हमार गांव के लेवल में जो पिछड़ापन है हमें वंचित है एखन तक तो उस द्वारा के समाज कर जे पद में बेल दीवान में इवन हमारे समाज के डेवलप करे के लगन सहयोग के लगन है। तो इतने ही के मर तरफ से जय धर्म जय आदिवासी। आई जे रहीना चाय बागान में आई जे हमरे मने ये हेड ऑफिस कर लेके बैठक रखल गेला तो सबकर निर्णय द्वारा से आई सताली चाय बागान करे फुटबॉल मन मैदान में चुनल गेला। बहुत धन्यवाद लगलक। आई चारों कोना से आई हासीमारा बीच में पड़ाई गेला। हर जनता के आवे के लिए सुरक्षित है। गाड़ी घोड़ा का भी सुरक्षित है, रेल का सुरक्षित है, बस का सुरक्षित है। एके देख के आज हुआ सुनल गेलक, बहुत खुशी लगलक। और हमरे करे हेड ऑफिस जे रहलक खोचनपड़ा से उके आई जे हसीमरा में रखला, खुशी कर बात है के। और हमरे करे जे भी एखान जे काम कार्य है से मन के एखान आगे बढ़ाई कर हमरे मन पूरा निर्णय सोची जे आज हमरे के पिछड़ापन, हमर आदिवासी मन है से मन कर लेके सरकार से जो भी अधिकार है से चीज़ के हमरे करे मांग करे करे ई कही रही हुआ हेड ऑफिस के द्वारा से ये पदाधिकारी मन से हमरे कर विनती है, मन जल्दी जल्दी करो और हमरे कर काम आगे बढ़ो। ये पदा पढ़ा के हमें सबे भाई बहन मन मिल के टेकल करे लागी। आज कर हमारे जे यहाँ कर मीटिंग कर मुख्य उद्देश्य होला हमार पदा पढ़ा के हमें सुचारू रूप से गठन कर ली और हमारे यहाँ जे पदा पढ़ा कर जे ऑफिस जे हमार हासीमारा सताली बगान में जे हमें वहाँ के वहाँ ऑफिस के जे हमें बना ली और वहाँ हमार सब आदिवासी समाज, हमार पढ़ा व्यवस्था कर जितना भी हमारे अगुआ बनाए रहे वो मन कर सब कर सलाह विचार से हमें ऑफिस के खड़ा कर ली। आगामी दिन में हम इनके पूरा तराई से लेके पूरा हमार अलीपुर द्वार तक कर हमार आदमी का हमार सामाजिक व्यवस्था के जो सुविधा सुविधा हुई काम काज करे के, लेकिन कह के हम एक जगह सबे मिल के ओके निर्धारित करी ऑफिस कर जगह के। और आगामी दिन हम चाहिला कि ये राजी पढ़ा भारत कर हम बैनर तले परंपरागत आदिवासी सामाजिक धार्मिक न्यायिक संगठन रूढ़ी प्रथा स्वशासन व्यवस्था कर मध्य के नज़र रखते हुए हम इनके सभी भाई जितना भी हम पद अधिकारी मना पदा पढ़ा में हो, मूली पढ़ा में हो, डाँडा पढ़ा में हो या आपका पढ़ा में हो, जितना भी हम पद अधिकारी आई बढ़िया से बढ़िया हमने सामाजिक काम के करके सफल बना के आशा और भरोसा लेके इतने के जय धर्म जय।